नमस्कार मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल खबर जनता तक अफवाह नहीं हकीकत बया करते हैं हम आइए देखते हैं आज की खास खबर जो दिवस साजरा जनतेज भाई मजर भाई है यांचं समाजामधलं जे काम आहे ते उत्कृष्ट आहे आपल्या वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा जनतेची आरोग्यसेवा आपण केली पाहिजे अशी भावनाच मुळात ठेवणं याच्यावरूनच लक्षात येतं की लोकांना कशा पद्धतीनं सिराज भाई जे आहे ते जुळलेले आहे बी सी एन चॅनल आहे लोकांमध्ये नाही गेलं तरी त्यांना काही फरक पडत नाही त्यांची स्वतःची प्रगती इतकी आहे की ते जर हे कार्यक्रम नाही केले तरी लोक बी सी एन पाहणारच आहे कारण लोकांपर्यंत सगळ्या गोष्टी ते घेऊन जात असतात मनोरंजन असेल राजकीय बातम्या असतील सामाजिक घडामोडी असतील ह्या सगळ्या गोष्टी त्या घेऊन जातात मग अशा परिस्थितीमध्ये लोकांना का वाटावं नाही की सिराजबाईच्या याच्यात यावं आणि त्यांच्या अशा स्वभावामुळं आज तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पक्ष तुटताना दिसतील पण इथं जुळताना दिसतील सिराजबाईच्या मंचावर सगळे लोक एकत्र येण्याचं कारण असं आहे की तो माणूस पक्षाच्या वरती आहे आणि तो माणूस सगळ्यांसाठी आहे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा त्यांना खूप चांगलं आरोग्य लाभू अशी ईश्वरचरणी अल्लाचरणी अशी प्रार्थना करतो की त्यांच्यातून अशी सेवा घडत राहो आणि आम्ही त्या सेवेमध्ये हारुताईचा वाटा उतरू शकू अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो त्यांना पुन्हा एकदा जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा उदाहरण मी ते उदाहरण यासाठी दिलं की आपल्या देशामध्ये जातीपाती पुढे करून आपण निवडणुका लढतो कथी जाना मानूस मन कहीं जगना है अपन मानस घर है रोटी कपड़ा मकान शिक्षा स्वास्थ्य रोजगार महंगाई ये विषय है इंसानों के तो इंसानों के लिए सोचो इंसानों के लिए सोचोगे तो जात पात धर्म सब सब आ जाएगा प्रांत भाषा सब आ जाएगा ये मेरे कहने का उद्देश्य था कि कल जो इंग्लैंड में चुनाव हुए या ईरान जैसे धार्मिक कट्टरतावादी राष्ट्र में चुनाव हुए तो वहां पर भी चुनाव हिजाब हटना चाहिए इसके लिए हुआ है लोगों को नौकरी मिलनी चाहिए महंगाई कम होनी चाहिए शांति मिलनी चाहिए इसलिए ईरान में चुनाव हुए और जो है इस मुद्दों पर आए ऋषि सुना कौन से मुद्दे पर हारे है तो उसका अहम मेन मुद्दा था वो था दांत की समस्या है यानी स्वास्थ्य की समस्या है फिर बाद में बेरोजगारी थी प्राइवेटाइजेशन था महंगाई थी ये विषय तो थे रेलवे का प्राइवेटाइजेशन वो लोगों को पसंद नहीं आया ये सारे विषय थे लेकिन अहम विषय जो था वो दांत का विषय था तो दांत के स्वास्थ्य तो मैंने इसीलिए उदाहरण दिया कि हम लोग कब इसके ऊपर उठने वाले हैं हमें उठना पड़ेगा अगर हम नेतृत्व करते हैं तो हम जनता का नेतृत्व क्यों नहीं ने करते है? हम समाज का क्यों नेतृत्व करते हैं जनता में सभी आते हैं तो मेरा कहने का मतलब था कि समाज में काम करने वाला हो या राजनीति में काम करने वाला हो उसने जनता के प्रश्नों के लिए काम करना चाहिए जनता के लिए काम करना चाहिए सब लोगों के लिए काम करना चाहिए और यही हमारे संविधान की मंशा है संविधान की पहली लाइन ही कहती है वी द पीपल ऑफ इंडिया हम भारत के लोग कहते हैं ऐसा तो नहीं कहते कि हम भारत के हिंदू हम भारत के मुसलमान हम भारत के सिख हम भारत के बौद्ध हम भारत के ईसाई ऐसा नहीं है ना तो वही भावनाओं को मैं जागरूक करने की कोशिश करता था जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए खबर जनता तक अफवाह नहीं हकीकत से रूबरू कराते हैं लाइक like, सब्सक्राइब अवश्य करें धन्यवाद